राम राम मितान। कोन मितान? अरे मैं जी, मितान संग वाले। सीताराम। मितान बदहूं कथों जी, मितान। सीताराम तो मर गे गा। ओहो, सीताराम ला नी कहांव जी, सीताराम मितान कथों। अरे सीताराम। हाँ, मने भावना मोर जी सीताराम से। अच्छा। मितान बधे के। कलाकार मितान। हाँ, त मैं तोर से मितान बदना चाहत हूँ। काबर? काबर मैं कलाकार हूँ। त तेहा कलाकार सन मितान बदबे। हाँ, त काहे कार्यक्रम में सहयोग करबे तेहा। हाँ, हाँ, तोर में कुछ क्वालिटी वगैरह? पूरा क्वालिटी हे। का हे? हमन बहुत जत्था नाचेन जी। कहाँ? साइकिल में। अरे? हाँ, डांस करन। रामायण वगैरह में प्रतियोगिता? प्रतिज्ञा में पहला आथों। रामायण में? हाँ। तुलसीदास पहला नहीं आइस, व्याख्याकार पहला आगे। वाह। हमर तो पहलाच नंबर आथे जी। शादी होगे? मोर दू बाई हे। वाह, भगवान राम के एक बाई, व्याख्याकार मन के दू दू बाई का। अरे वइसे बात नहीं जी। हाँ। ते राम ला जानथस? ते राम ला जानथस? मैं तो नहीं जाने। अरे, राम दू अक्षर के। कइसे? मुड़ी दू अक्षर। हाँ। आँखी दू अक्षर। हाँ। नाक दू अक्षर। मुंह दू अक्षर। अच्छा। टोटा दू अक्षर। हाँ। बोड्डी दू अक्षर। माड़ी दू अक्षर। गोड़ दू अक्षर। इही तो राम हे रे, अंधरा, व्याख्याकार। ओहो, अच्छा ये बता, संविधान कब लागू होइस जी? अब ते गाढ़ी कथा म आगे। वाह। ए ह उत्तरकांड के बात हे। दोहा क्रमांक हाँ। 51 के, क के, ख के, ग के व्याख्या पूछ रहे हैं आप। वाह। का हे? हाँ। उत्तरकांड के बात पूछत हस, याने ते दुश्मनी म आगेस मोर सन। काबर उत्तरकांड के उत्तर ला कोई दे नहीं सके। का हे, संविधान कब लागू होइस जानथस? कब होइस, कब होइस? कृष्ण जी जनम लीस जेल में। हाँ। त सज्ञान होइस तब बाहर निकलिस। ए पा। त एकर लंग फंद ल देखिस कोन? डॉक्टर अंबेडकर। लंग फंद नहीं कहाय जी। त वो ह आदिवासी एक्ट लिखिस। काबर? ए ह गोप ग्वालिन ल छेड़े। ओहो, ओते गिरा के मत बोल ना जी, वो ह गोप ग्वालिन सन मतले प्रेम से रहाय, अइसे बोल। ते व्याख्याकार ह, बोल न गा, चांटे चांटे कस का मोला इनाम लेना हे। ओहो। अब ते कबे अंबेडकर कइसे दुवापर में जनम लीस? हाँ, उही मैं कहत हूँ। व्याख्याकार गीता में साफ लिखे हे। गीता? गीता तोर इहाँ गीता नहीं गा। ओहो। धर्म ग्रंथ। अच्छा, पुस्तक वाले में हमर इहाँ गीता ल कहा। गीता म साफ लिखे हे कि आत्मा अमर हे। हाँ। त अंबेडकर ह द्वापर में भी संविधान लिखे रहिस हे, अउ कलयुग में भी अभी अंबेडकर संविधान लिखिस। एमे? का हे, आत्मा अमर हे, कई बार जनम ले चुके। अच्छा। अब ते एमे समझबे। हाँ। दुनों झन ह आठवीं पढ़े हन एके साथ। मने मोर से ज्यादा पढ़े हो तुमन गा, अंबेडकर सन। मैं तो सातवीं में तीन बार फेल हो गया हूँ। अंबेडकर सन ते मन पढ़े हो। हाँ, तेकर सेती आत्मा अमर हे रे अंधरा। त कइसे होइस ओकर बाद? ओकर बाद में बाहर मोर स्वर्गवास हो गे। हैं? अइसे बात करथस यार। वो, मैं तो बिकट दिन में देखे हूँ का, वही सोचा। मितान बदबे। हाँ। त का करना चाहत हस ते ह, कलाकार ह मितान बद के? अब मैं ह जइसे कलाकार हो गया हूँ। हाँ, हाँ। अब ओकर बाद जइसे मितान संग हो गे। हाँ, हाँ। त मैं चुनाव लड़हूँ। अने विधायक बनबे। मैं खुद। अने कलाकार ह विधायक बनबे, जत्था नचइया। हाँ, हाँ, मैं। अउ ते ह विधायक बन जबे त का कराबे? महोत्सव कराहूँ। अउ महोत्सव में का देबे कलाकार ला? मोमेंटो। अउ? पीताम्बरी। मोमेंटो देबे अउ पीताम्बरी अउ पइसा? वाह, अउ का पइसा जी, मोमेंटो हो गे, तोर मोमेंट बन जाही, निकल जाबे। तो ते तो मोला मोमेंटो देबे अउ मोर मोमेंट ल ते देखबे। कई प्रकार के। हैं? का हे, अब मोमेंट के हिसाब से अब लड़े से टरे। हाँ, त मितान ओतका नहीं समझबे जी। अच्छा। मितान बदबे त समझबे नहीं। हाँ, हाँ, त मोमेंट में तोला चुप रहना हे। अच्छा, अच्छा। मितान त। मोमेंट ला देबे। हाँ। अउ पैसा के बात नी करो, मस्त मितान कस दोनों झन अब चुप रहो, मितान ला चलाना है। हाँ, हाँ, हाँ। ऐसे ढंग से। हाँ, ओकरे सेती मैं मितान बता तोला। अच्छा, मितान। हाँ। ते कहाँ चल दे रहे यार? मैं कहाँ जाऊंगा? मैं तो आत रहे हूँ, ई काय स्टोडोरियम कथे। हाँ। मेटाडोरियम। हाँ, हाँ। ये जगह के नाम का कथे जी? हाँ, हाँ। तीचे। हाँ। भारी बड़े एक्सीडेंट। मोला महादेव बोलिस, हाँ। आबे किहिस, हाँ, हाँ। आबे किहिस, वो मोर स्वर्गवास हो गे। अरे तभे त कहा तो हर महोत्सव में देखे हो तोला, ओ डहार देखे हो, लोक कला महोत्सव में, राजिम के बाद ते दिखबे नहीं करे। मैं केदारनाथ निकल गया हूँ। हैं? वहाँ मोटर बोहा गे, होटल बोहा गे, सर्विस बोहा गे, मैं भर बाँचे हूँ। अरे। टिकट नहीं कटा रहे, उतार दिस साले। उहाँ मोला हाँ। जेल हो गे। अरे। जेल में खुसरनेच वाला हों, हाँ। भूपेश बघेल निकल गे जेल ले। तो मैं कहेंव, आपके जमानत हो गे दाऊ जी। हाँ, हाँ। हम किसान के बेटा रे साले, हमला का जमानत के जरूरत है? ओहो। सीताराम समधी की उही किहिस मोला। अच्छा। अउ अंदर हो गया। ओह। अंदर में गेंव। हाँ। सलमान खान ला पहुंचा लेंव। अरे। राम रहीम ला पहुंचा लेंव। ओहो। आसाराम ला पहुंचा लेंव। तमाशा राम हो गिस। तीनों झन 3-2-5 खेलत रहय। ओहो। त सलमान खान कथे, हाँ। हनीप्रीत हो जतिस ते चिपो गधी खेलतेन। उहाँ ले भागेंव ते सेप्टिक में घुस गेंव। अरे। उहाँ मैं बूड़ गेंव। सेप्टिक में? उहाँ से मोर स्वर्गवास हो गे। अरे। उहाँ गेंव, गोविंद निर्मलकर ल पहुंचा लेंव। ओहो, हमर छत्तीसगढ़ के कलाकार। खुमान साव ल पहुंचा लेंव। अरे वाह। रामचंद देशमुख मंदराजी। अउ लक्ष्मण मस्तुरिया रे। लक्ष्मण मस्तुरिया कथे, मोर गाना वाना ल कोन गाथे उहाँ? मोर संग चलव ला। हाँ, तो मैं रामायण वगैरह मिही गाथों, हाँ, ऐसे कि बताएंव। अउ मिथिलेश अमराइन जी। तो वो किहिस न, कैसे गाथस रे पप्पू, बता ए लक्ष्मण मस्तुरिया गाना ला। हाँ, हाँ। हमला साफ समझ आना चाहिए। हाँ, हाँ। फुहर पे ध्यान देना है हमला। हाँ, हाँ। मैं कहेंव, वो इसे गात हों ओला। हाँ, कैसे? मोर संग म सुतव जी, मोर संग म सुतव गा। अरे! गिरे परे हपटे मन। ओहो! मोर संग म सुतव वो। ए! चुप! गाना वैसा नहीं है। ए गाना बातचीत होतेच हे। हाँ, हाँ। कहाथे खुमान साव, का हाल चाल हमर यो करे सिनी हो। अरे। तो मैं कहेंव, वो एटोटेरियम में ये संग मितान संग बनाए हैं। हाँ, हाँ। हाँ, ये बोले। अच्छा, तो उंकरे मन सन वो पंचराम घलो मोहरी बजात होही। पंचराम ह त का बोलही ओकर मारे, टिटिरहा के मारे। ओहो। नहीं बोलिस हो, हाँ, वो ठाकुर राम रिहिस तबलची, मैं तेकर मुख नहीं देखते हो तो ऐसे लगथे का काय बार बार। अरे। काबर जी के तो मोर आत्मा ल कलपा दे, नौकरी लगाए तेकर मारे में रही तो नहीं तो मैं एकर मुख नहीं देखते हो। मैं कहेंव, पूरा कलाकार वहां पहुंचाए। बातचीत होतेच हे। हाँ। ए मितान संघ समिति नांदगांव वाले। अरे। मोर बर उहाँ 102 वाहन बेच दिस अध्यक्ष हा। फट ले मोर एटोटेरियम में रे डिलीवरी हो गे। ओहो, तभे ते इहाँ पहुंचे हस। डिलीवरी होइस हे अउ ये दे। हाँ। भागवत रामायण में कथों। अच्छा, अच्छा, त मितान बधे हन। हाँ, हाँ। ए मितानी बने रहय, तेकर सेती ते दू शब्द भागवत के कथा घलो बता देते हमला। मैं 7 दिन के कथों, हैं? 3 दिन के भागवत कथों। वाह। 3 मिनट के कहि देथों। वाह, वो तो बढ़िया है। त मैं बहुत कम में बोलथों। हाँ, त कम बोल, फेर बम बोल। अउ बहुत कम में समझना है। अच्छा, मोला। हाँ, त परीक्षित लगही। परीक्षित में वो मोर सारी है, एक बार लइका पाए बर आए रहिस हे, ते नहीं गे हे, डबल उही है। त सारी हवे। हाँ, हाँ। त वो तो दायां अंग में बड़े बाई के मारे जगह नहीं होही, त बायां अंग में ले आवला। अच्छा, ये पार। भागवत भगवान की जय। बहुत कम में बोलथों। हाँ, बोलो महाराज। अउ बहुत कम में समझना हे। हाँ। सम्प्रति वार्ता श्रूयन्ताम् प्रवाचका बलदेव बाबा नाम सागरम इति सिद्धम गच्छामि। भागवत भगवान की जय। राधा रानी। हाँ। कृष्ण ललना। जी। दोनों जमुना किनारे। हाँ। महादेव के पास। अच्छा। गेंद खेल रहे हैं, वॉलीबॉल। हाँ। तो कृष्ण जी कहते हैं मैया से। क्या कहते हैं? राधा है गोरी से, ब्रज की छोरी से, ब्याह रचा दे मेरी माँ। ताली बजा। भागवत में डांस नहीं करना है, आराम से। अच्छा। तो फिर हाँ, हाँ। कृष्ण जी 9 महीना के हैं। हाँ। तो राधा जी कहते हैं कृष्ण से, क्या कहते हैं? अभी तू छोटा है, ब्रज का छोटा है, अभी तू छोटा है, मन का खोटा है, कैसे बिहाऊं तेरे साथ। भागवत भगवान की जय। जय। इस प्रकार राधा कृष्ण सज्ञान हो जाते हैं। हाँ। तो क्या कहते हैं कृष्ण जी राधा से? क्या कहते हैं? बड़ा नित लागे रानी पतर पतर कनिहा तोर, बड़ा नित लागे राजा, बड़ा नित लागे रानी। भागवत भगवान की जय। मोला पूरा समझ आ गे। ईश्वर को जानते हो? हाँ। सत्य को जानते हो? जानथों महाराज। भगवान को जानते हो? जानथों महाराज। सब तो जानते हो, तो क्या मतलब इनके बारे में बात करने का? पहला दिन भागवत खत्म। भागवत भगवान की जय। दूसरा दिन भागवत चालू। शुरू। जय गुरुदेवा, जय गुरुदेवा, जय गुरुदेवा, गुरुदेवा। ब्रह्म स्वरूपा, निराकार रूपा, जय गुरुदेवा, जय गुरुदेवा। भागवत भगवान की जय। ईश्वर को जानते हो? नहीं जानों। भगवान को जानते हो? एदे मन जानत होही। सत्य को जानते हो? विधायक मन जानही। जब कुछ नहीं जानते हो तो क्या मतलब इनके बारे में बात करने का? तीसरा दिन भागवत खत्म, चालू। भागवत भगवान की जय। जय गुरुदेवा, जय गुरुदेवा। देवा, देवा। गुरुदेवा, जय। भागवत भगवान की जय। ईश्वर को जानते हो? भाई, माइक वाला जानत होही। सत्य को जानते हो? हम का जानन? ईश्वर को जानते हो? नहीं जानों महाराज। तो क्या घंट जानते हो? जाओ सब्सक्राइब करो मितान समिति राजनांदगांव गोविंद ऑडिटोरियम।